त जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के मशहूर कॉमेडियन भाई अमलेश नागेश, जेकर इंस्टाग्राम म 1 मिलियन प्लस सब्सक्राइबर हो गए हे, अउ ओकर बावजूद भाई इंस्टाग्राम म 5 लाख फॉलोअर कंप्लीट हो चुके हे, त भाई ला कॉन्ग्रेचुलेशन। त संगवारी, अमलेश नागेश के नवा फिल्म आने वाला हे, जेकर नाम हे ले शुरू होगे मया के कहानी। ये छत्तीसगढ़ी फिल्म म भाई अमलेश नागेश के कैरेक्टर कुछ अलग हे। त चला देखथन ओकर कैरेक्टर ला एक कॉमेडी के माध्यम से। ले शुरू होगे मया के कहानी। ये फिल्म के शूटिंग कंप्लीट हो चुके हे। के डायरेक्टर सतीश जैन हे, जे भाई छत्तीसगढ़ म बहुत से सुपरहिट फिल्म दे चुके हे। त ले चल शुरू होगे मया के कहानी। ये फिल्म म आप मन कॉमेडी के रूप म देख सकत हा अमलेश नागेश के पॉपुलर कैरेक्टर भैरा काका, जे भाई छत्तीसगढ़ के इंसान मन भैरा काका ल भारी पसंद करथे। ए कैरेक्टर भाई पूरा छत्तीसगढ़ म वायरल चलत हे। भैरा काका के कैरेक्टर जे हे छत्तीसगढ़ पूरा मशहूर हे। का भाई, जब भी अगर कोई अपन वीडियो लेके आथे तेमा तहलका ही मचा, चाहे वो एक्टिंग के बात चले या तो वो कैरेक्टर के बात चले भाई। कोयतुर अमलेश नागेश जे हे छत्तीसगढ़ी फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं म काम कर चुके हे। डार्लिंग प्यार झुकता नहीं फिल्म म अमलेश नागेश भाई कॉमेडी के किरदार निभाए रहिस, जेला पब्लिसिटी म बहुत पसंद करिस ओकर कॉमेडी। अउ अब अमलेश नागेश खुद अपन पिक्चर लेके आथे भाई, ले शुरू होगे मया के कहानी, जे ह 5 मई 2023 के रिलीज होने वाला हे। त आप मन ए फिल्म के कतेक इंतजार करत तेला कमेंट सेक्शन बताहा। अउ हाँ संगवारी, आप मन अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे त करत का हा, जल्दी जाओ मोर चैनल सब्सक्राइब करा, ताकि मैं ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो आप मन बर लेके आते रहूँ।